अपणे हरियाणा में कोई खुशी का दिन हो ना, तो उसने न्यू कोन मनाया करां कि चलो होटल में जाके मनाया ना। अपणी माँ अर दादी सदा तै हलवा चूरमा बनांदी आई। कोई खुशखबरी बता दिया करै ना, तो उनका पहला एक्शन यो होया करै, फट देसी कढ़ाई चढ़ा लेणा। किस खुशी में यो चूरमा बण्या, यो तो आपने आगे चाल के बताऊंगी। सबेरे उठे, वॉक करी, थोड़ी देर पाणी पिया गर्मा गर्म, उसके बाद चाय का आनंद लिया और फेर बनाया अपणा एवोकाडो सैलेड। दिन तो भाई रूटीन इतना खराब हो रहा है, फल फ्रूट खाण की साइड कोई ध्यान ए कोनी, दुकान में इतने बिजी हो गए। आज तो सोची है दुबारा तै कुछ अच्छी हेल्दी डाइट लेणी शुरू करांगे, लेकिन हमारे नैन साहब नै इन बातां तै कोई मतलब नी। इसने मेरे ती बता राखी है कि मेरे खातर हेल्दी डाइट का मतलब है रोटी। अरे पुच्ची नै किसे भी खाणे की खुशबू आ जाया करे तो यो अगले का लगता है नीचे टूक कोनी उतरण देवे, उसके कानी न्यू देखी जागा कि भाई साहब पहली मन्ने खुआ दे। नहा धो के हम रेडी हो लिए थे अर नीचे पूनम दीदी ने पूरा माहौल बणा राख्या है, डीजे चला के, अर मोहित ऊपर ए नाचण लाग रहा है। नीचे जाके देख्या तो पूनम दीदी डाठा मार के झाड़ू पोछा करण लाग रही, बोली, "ये गाणे की आवाज में बेरा कोन पटेगा काम का।" या बात हमारी दीदी की एक नंबर की है भाई, काम तो करणा है लेकिन एंजॉयमेंट नहीं रुकणी चाहिए। हमने हमारा पुच्ची साथ में ही ले लिया था क्योंकि यो कई दिन तक घर ने एकला रहण लाग रहा है, यो बोर हो जाए है। फेर आज इसने सारा दिन बाहर घुमा के ल्यावांगे। सबसे पहले पहुंचे हम रुझान पे और एक नया पार्सल आ रहा था, उसमें तै यो सूट लिकड़्या जो मन्ने आ गया था कसूता पसंद। मखा यो तो मैं सिलणा दे के आऊंगी। बाहर देख्या तो मोहित स्कूटरी के पाछे पड़ रहा है। मखा मोहित के काम है तन्ने? बोल्या मन्ने लहंगा लेण जाणा है, या मेरे पे स्टार्ट नहीं हो रही। ये इलेक्ट्रिक वाली जो स्कूटी है ना, इनके भी न्यारे पंगड़ रहे हैं। भाज के नीतू ने स्टार्ट करी है, दूसरी साइड या देख ल्यो, इस पर रुझान लिखण लाग रही है गाड़ी पे। म्हारी गाड़ी पे इतना धूल जमा रहा है भाई, किम्मे लिख ल्यो चाहे। पुच्ची ने विटामिन डी लेणा बहुत ज्यादा पसंद है, छाया में बैठणा इसने जमा पसंद नहीं। किते भी धूप दिख जाएगी, उड़े जाके बैठेगा, इसलिए यो हमने धूप में ही बिठा राख्या है सुबह तै। दीप का फोन आ लिया था कि जी पेशेंट बाट देखण लाग रहे हैं, आ जाओ। मैं और काजल दोनों जने चढ़े स्कूटी पे और पहुंच गए अपणे क्लिनिक पे। क्लिनिक और रुझान पास पास है और यो पास लेण का मतलब भी यो था कि भाई हमने ज्यादा परेशानी ना हो। कि मैंने अपणे पेशेंट देखे, उसके बाद भोजन का टाइम हो गया था, तो आज भोजन में आ रहे थे हमारे राजमा चावल, ये खाए। इतनी देर में पूनम दीदी आ जाए है, बबीता दीदी आ जाए है। पूनम दीदी का हाथ में कई दिन तै दर्द हो रहा है, 2 दिन तै लगातार दीदी थेरेपी कराण लाग रही है। आज काफी आराम भी था, टेपिंग भी करेगा मोहित। हमने तो दीदी का टेनिस एल्बो होया लाग गया था भाई, एकदम तै यो दर्द होया था और कुछ भी उठावे हैं उसकी वजह तै यो दर्द बढ़ जाए है। थेरेपी करी तो थोड़ा सा दर्द बढ़ गया। मखा दीदी चलो सूट दिखा के ल्याऊंगी, दर्द आपका कम हो जाएगा। न्यू भी लुगाइयां का दर्द जब कम होया करे जब उनका आगे या तो सूट हो या उनने मार्केट जाणा हो। पूनम दीदी और मैंने कई सूट सेलेक्ट कर लिए थे और ये हम घर ने लेके आ गए क्योंकि उड़े म्हारे समझ नहीं आ रहे थे। आंदे ए दोनों मोहित थे, इनका आगे धर दिए। मखा बताओ इनमें तै कुण सा सिलवाऊं भाई, इनने छांट दिया था म्हारे खातर एक एक सूट। चाय पी के हम दुबारा तै अपणी शॉप पे पहुंच जावां। शॉप पे हो रही थी काफी ज्यादा भीड़ और काजल लेण लाग रही थी ये डोला सिल्क वाले सूट। मखा काजल इतने सूटां का के करेगी तू? काजल ने बताया कि मैडम मेरे पड़ोसी अड़ोसियां ने मंगा राखे हैं ये चार सूट। भाई डोला सिल्क वाले सूट बहुत पसंद कर रहे हैं आजकल हमारे कस्टमर। काजल का बेटा जुगनू भी आ रहा था और इसने इन सूटां के ऊपर चढ़ के इनका पूरा पहाड़ बणा राख्या है। बालकपण में भी भाई के अलबाद करां। काजल और वनीता की जीभ परमानेंट डक मारी जा है। इनने मेरे ती भी अपणे झांसे में दे लिया, बोली मैडम चलो हमने गोलगप्पे खुआ ल्याओ आज। इस शॉप के स्यामी ए यो भाई खड़ा होया करे और इसका बहुत भीड़ लाग्या करे। आड़े पहुंच जावां हम और अपणे अपणे डोंगे लेके इंतजार करां हां अपणी बारी आण का। तो बहुत स्वाद थे, लेकिन मैंने कंट्रोल करया अपणी जीभ पे, क्योंकि आज हमारा न्योंदा आ रहा है और न्योंदे में बणन लाग रहा है चूरमा। तो चूरमा और गोलगप्पे में तै अगर कुछ चुनना पड़े तो आपां चूरमा ही चुनांगे। न्यू सोचदे होगे कि न्योंदा कड़े तै आ रहा है, न्योंदा आ रहा है हमारी प्यारी मित्र मंजू रेड्डू के घर तै, और हम पहुंच जावां हां अपणे पुच्ची ने लेके। बात या भी सोचदे होगे कि न्योंदा क्यों आया भाई, न्योंदा न्यू आया है कि हमने इब रेडीमेड सूटां का काम भी शुरू कर दिया है और म्हारी प्यारी मित्र को हो रही है इस बात की बहुत ज्यादा खुशी। दिन तै हमने रुझान करया है, उस दिन तै ये कहण लाग रहे थे हमारे तै कि साथ ही साथ तम रेडीमेड का भी करो, स्टिच सूटां का। तो आज यो हमने कर लिया है शुरुआत और इसे खुशी में चूरमे का न्योंदा आया म्हारे। हमारा वो बालक है जो दूसरे के घर में जाके घणा खाया करे, तो भाई इसने घर ने कितना दूध धरी राखो, आगे इसका दही धरी राखो, मुंह भी नहीं लगावेगा यो। और आड़े जांदे इसने एक डोंगा दूध का पी लिया। लाग रही थी करड़ी भूख और बणा राखे थे मंजू ने छोले और साथ में चावल। मखा मैं तो पहले ये खा ल्यूं हूँ। मोहित थोड़ा सा लेट आया था, इसने शॉप पे कुछ काम था, तो मंजू ने इतना चूरमा होल्ड कर दिया था, बोली गरम गरम ही बनाऊंगी जब वो आ जाएगा। आंदे ए मंजू ने जल्दी जल्दी बनाई रोटी और फेर बना दिया गर्मा गर्म चूरमा। भाई चूरमा बनाने में भी पूरा हांगा लागे है, हाथ जमा लाल हो जाए गरम रोटियां तै। इसने कही कि पहले मेरे खातर तो चूरमा ही लियाइयो, चौल चौल तो मैं पाछे खांगा, इन गेल कौन माथा मारेगा। और पुच्ची ने मीठे की खुशबू आए पाछे यो कड़े डटे था। बड़ा डोंगा चूरमे का खाया है इसने, और गल्ले पुच्ची ने भी खाया आज तो थोड़ा सा, बाकी इन खातर भाई सही नहीं होंदा मीठा, इसलिए इसने दिया कोनी करां। यो गोरिल्ला वाला मास्क लगा राख्या था और यो पड़ रहा था पुच्ची के पाछे। पुच्ची भी पूरा डरे था इस मास्क तै। चूरमा और गरम दूध गल्ले पेट की सोड़ सी भर गी और हम बैठ गए थे सारे मीटिंग बैठा के, पूरी बात मारी। बहुत दिन बाद मिले थे, बहुत दिन बाद न्यू बैठे थे। टाइम हो लिया था लगभग 9:30 बजे का। इब हम चाल पड़े हां इन्हें गुड नाइट बोल के अपणे घरां। पूनम दीदी का भी मेरे धोरे फोन आण लाग रहा था कि आ जाओ जल्दी, वॉक पे चालांगे, सारे बालक आ रहे हैं आज। मखा ये आए हम 10 मिनट में। जब हम घरां पहुंचे तो बाहर ए लॉक लगाण लाग रहे थे पूनम दीदी, और बोली, "थारी बाट देख के खड़े हां बाहर।" मखा, 5 मिनट रुक जाओ, मैं कपड़े बदल आऊं अर पुच्ची ने थोड़ा सा दूध प्या ल्याऊं, जै यो पीवे तो। बाहर चालण के नाम पे तो के बेरा यो पी भी ले। ऊपर जाके कपड़े चेंज करे, इसकी कटोरी में थोड़ा दूध डाल ले, अर चालण के नाम पे तो यो पिए लिया करे। अर कटोरी का देख लो के थे ठा रख्या है इसने। चीज काटणी और तोड़नी है इसने हर चीज। इब भी यो म्हारे बाथरूम के मग्गे ल्याला की तोड़े है उनने। कि पुच्ची ने हम पहुंच जावां हां नीचे। मौसम एक नंबर का हो रहा था, सारे जने एक लंबी वॉक करके आए। तो जी इसे के साथ आज का व्लॉग खत्म करां हां। जय राम जी की। व्लॉग ने शेयर जरूर करियो।